गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। राधारानी जुगल सरकार की जय हो। सबके के राधे राधे। हर रोज करनियार आज भी एक नতুन धर्म चर्चा करे लगी उपस्थित हुई थी। आज की धर्म चर्चा में हमी मन एक बहुत गुरुत्वपूर्ण एक चीज के, एक विषय के लिए आलोचना करे जाती। कौन सा? ई जून महीना का 25 जून 2026, ई दिन में जे हमिन कर निर्जला एकादशी व्रत कर उत्सव हुई छे, पहुंचे छे, से बारे में आज बात करे के लिए उपस्थित हुई। तो ई निर्जला एकादशी का है के, निर्जला एकादशी कौन के कहें? निर्जला एकादशी आषाढ़ महीना कर शुक्ल पक्ष कर एकादशी जे दिन पड़ेल, से के कहें निर्जला एकादशी। पर बच्छर में तो 24 गो एकादशी रहेल, पर आषाढ़ महीना में, अर्थात महीना में दुई गो एकादशी पड़ेल। तो ये दुई गो एकादशी में के आषाढ़ महीना कर जे शुक्ल पक्ष कर समय में जे एकादशी को पड़ेल, इकर बहुत गुरुत्वपूर्ण अधिकार है। सनातन धर्म कर सबसे महत्वपूर्ण और कठिन व्रत, मतलब उपास रहे कर जे काम से गो ई निर्जला एकादशी। तो निर्जला एकादशी कर अर्थ, इकर नाम सुनने से भी पता चले जे निर्जला, अर्थात ई व्रत के जे माय या भाई या बेटी मने करो है, से मके निर्जला, मतलब जल भी उमके से दिन कर दिन में पान नाखे करे। फल प्रसाद तो दूर कर बात, जल भी इमके से भी, जल की भी इमके त्याग करे कर दरकार है। यह ले दुनिया में जितना प्रकार कर भी पूजा और व्रत है, सेकर में से सबसे कठिन है के एगो निर्जला एकादशी, जे इस साल 25 जून 2026 बीते कर दिन में पाई है। तो ये निर्जला एकादशी के हमें कैसे करके पालन करो? 25 तारीख, अर्थात जे दिन एकादशी हुई, से दिन एकादशी कर सुबह जे पहाड़ से वीर उठलक, से पहाड़ से दिन ये एकादशी व्रत कर पूजा शुरू होलक और सिरई कौन समय में? दूसरा दिन वीर, अर्थात द्वादशी के बिहान जे पहाड़ वीर उगी, से पहाड़ दिन हमीन के पूजा कायल के और एक गिलास जल, ओकर में तुलसी पत्ता ली के फिर हमी के जे निर्जला कर जे व्रत है, से व्रत के तोड़े लागे। और ई निर्जला एकादशी में हमीन के कौन सा कार्य नाखे करे, सेके तनिक हमी मन जाने लेवे। निर्जला एकादशी में जैसे हमीन के कुछ भी प्रकार का अन्न खाना नाखे, अर्थात आटा, चाउर, गहूम कर से बनल कुछ भी चीज, खास करके तो आमिष से दिन कैसनो करके भी सनातन हिंदू मके नहीं खाना है, अन्न से दूर आना है। यदि जे मकर उमर बा वयस्क हो जी है, यदि छुआ है और यदि केकरो शरीर बीमार है, भले कि वो कि नहीं खा ले नहीं नहीं, वो मकर लगे एगो उपाय है। कौन सा उपाय? जे मने बीमार, वृद्ध बा बूढ़ा बुढ़िया हो जाता है, जे का शारीरिक समर्थ नखे, से मने क्या करना है? से मने जल और फल आहार करके ई एकादशी के पालन करना है। जिहार ई एकादशी के पालन करी, सेकर पूरा जीवन कर जितना भी पाप है, से मुक्ति हुई। पौराणिक कथा कर अनुसार महा ऋषि व्यास जी एक दिन भीम के कहलक, "अरे भीमसेन, सब कोई एकादशी व्रत करो है, तो तोय का ई साल नहीं करबे?" तो भीम कहते, "नहीं गुरुजी, मैं उपास रहे के नहीं सकन।" মই एसेन जे एक बेला भी अगर मैं नहीं खाबो तो मोके मैं जिए नहीं सकबो। इने are more अवस्था हो जाए। मैं होइले एकादशी कर पालन नहीं करो। तो से घने व्यास जी कहत है ये नहीं, देख, सबसे एकादशी में सबसे बड़खा एकादशी भी के कहाल जाए। कौन का? यह निर्जला एकादशी। तो जेहर बच्छर में 24 गो एकादशी के नी करो थे, पर ई निर्जला एकादशी में भी अन्न और जल के त्याग करके भगवान विष्णु और माता लक्ष्मी कर आराधना करो थे वा पूजा करो थे, सेकर आजीवन पाप से मुक्ति पावी। यह कर लगिन तो भी इके करे सकिस, तो के भी करे कर दरकार है। यही नियर बात व्यास जी के कहलक? भीम के कहलक। तो भीम से पार सुन के, नहीं, मैं तो बाकी एकादशी के करे नहीं सकूं, पर सबसे बड़खा जी निर्जला एकादशी है, एक दिन इके मैं गो करबू कह के सहे समय से ई निर्जला एकादशी के भी शक्तिशाली भीमसेन भी निर्जला एकादशी के पालन करलक और ई निर्जला एकादशी के पालन करे कर लगिन ई एकादशी कर भी और एगो नाम हलक भीमसेन एकादशी। तो निर्जला एकादशी कर साथ साथ में के भीमसेन भी एकादशी कहल जाए। कर दान पुण्य कर बहुत महत्व है। कौन सा दान पुण्य हमें के करे कर दरकार है बा कौन सा दिन हमें के एकादशी दिन करो कि दूसरा दिन करो? यदि एकादशी दिन हमें दान करो थी तो हमें के बहुत बढ़िया और यदि एकादशी दिन नहीं होते हले सेगो दूसरा दिन द्वादशी में हमें कर व्रत जेकने पूर्ण हो जाए, सेकर बाद में भी हमें मान इके दान पुण्य के करे सके, पर इकर में कलश भर्ती जल दान करे कर महत्व है, पंखा दान करे कर महत्व है, प्यासा के पानी पिया कर महत्व है, तरबूजा, खरबूजा, रसेला जे फल है से फल के दान करे कर महत्व है और वस्त्र दान करे कर महत्व खूब जरूर है। जे मने साल में एको दिन भी यदि दान पुण्य नहीं करे, से मने भी ई निर्जला एकादशी का नाम से या निर्जला एकादशी दिन यदि कोई दान पुण्य करो था, से मकर भी जीवन कर जितना बड़का भी पाप रही सके भगवान विष्णु अवश्य हाइर ली। और जिहर निर्जला एकादशी रही के दान पुण्य करेला, सेकार उपरे भगवान विष्णु कर असीम मतलब विशेष कृपा बरसे। ई निर्जला एकादशी 2026 25 जून कर जितना भी हमिन कर सनातन भाई बहन मनेगर जितना भी सनातन भाई बहन माने मोके यूट्यूब कर माध्यम से और मैं जहां जहां चाहूं, जितना भी बगान में चाहूं से मैंने यदि तुम्हें सुनो था तो तुम्हें मन अवश्य तुम्हें मन से अनुरोध है जे तुम्हें मन कम से कम, अरे निर्जला नहीं सही तो कम से कम ये निर्जला एकादशी में कम से कम तुम्हें मन फल और जल के ग्रहण करके एकादशी अवश्य करे कर दरकार आहे। इन उत्सव सब समय नहीं पहुंचल और खास करके तो देखा इस साल धरती छुआ से में 4 दिन में चारों दिन विशेष विशेष एक तो ये धरती छुआ आगे भी शिव महापुराण समय में मैं बताऊं जे साल में 4 गो दुर्गा पूजा होवेला। ई 4 गो दुर्गा पूजा में ई भी एक ठो दुर्गा पूजा होवेला। आषाढ़ महीना में जे नवरात्रि मतलब दुर्गा पूजा जे एखन चालू थे, ई गो एक चौथा नंबर और इसके गुप्त एकादशी गुप्त दुर्गा पूजा, दुगो गुप्त दुर्गा पूजा के हमी मान जाने सकील और दुठू गुप्त मतलब जे के हमी मान जाने नहीं सके। तो शिकार में ई अला है के। आषाढ़ महीना में जे दुर्गा पूजा होएला, एगो बहुत गुरुत्वपूर्ण, जे मने आपन साधन के बढ़ाए कर लगिन, भक्ति के बढ़ाए कर लगिन। यही कारण से देखबा हमिन कर माँ कामाख्या कर मंदिर में हजारों हजारों श्रद्धालु और भक्ति भक्त मने सब कोई वही जाए माँ कामाख्या कर, हुआ माँ कर आशीर्वाद लेवे कर लगी। तो यह एकादशी ही आज की धरती छुआ बा अम्बाबुचा में पड़े पहले इस साल कर एकादशी, निर्जला एकादशी कर भी महत्व और ज्यादा बढ़ जाते। आज कर धर्म चर्चा के एक जगह विश्राम। सब कोई के राधे राधे।